श्रीलंकाय् छपु आधुनिक बाखं ब्वनेत्यना। थ्व बाखंया नां खः तःजाःगु मेच। थुकी च्वमि सीता कुलातुंगा खः। थ्व बाखंया बारे अनुवादकं थथे च्वयातःगु दु, सीता कुलातुंगाया अंग्रेजी व सिंहल निगू भाषाय् नं च्वसा न्ह्याः। श्रीलंकाया अंग्रेजी संघं ग्वसाः ग्वःगु बाखं धेंधेंबल्लाःकथाय् the high chair अर्थात् तःजाःगु मेच बाखनं न्हापा सिरपाः त्याकूगु खः। बाखंया विषय गांयाम्ह छम्ह ध्वब्यनी खः, गुम्हय्सिनं विश्वविद्यालय दुहां वनेत जात प्रथाया सिकः च्वफुइ माल। उकिं यानाः जात प्रथायागु अपमान व दमनप्रति व झन जक चेतनशील जुल। मांया म्हं मफुगु लं, मामं याइगु ज्या थःम्हय्सिनं यायेगु बानी मदये धुंकूसां याये माःबलय् वया चेतना अझ तीव्र जुल। थुकी चाहिँ नि च्वयातःगु पति थथे जुल। आः बाखं चाहिँ नि न्यनादिसँ। तःजाःगु मेच। वइ म्हय् निभाः खयाच्वन। निभालं वइगु शक्ति सोषय् याना काःगुलिं वइ दुगः क्वँय् स्यानावल। तिनिलय् फ्वनावल जुइ धकाः वं बिचाः यात। थ्व हे ज्या थःछेँय् यायेबलय् व बच्छि हे मन्यः। आः ला वइ क्वँय् अल्छि जुल खनी। वं थःत थःम्हय्सिनं धाल, छंगु बानी व्यवहार स्यन। वं क्वछुनाः खिति पाँय् पाँय् धाःगु सारंग छता ल्हातय् काल। सुयागु सारंग जुइ व? ज्यानापं सफू मदये धुंकूगुलिं वं थ्व थ्वइगु धकाः सीके मफये धुंकल। वइ मामं धाःसा मिखां स्वयेवं साइमन मदुलाइगु धकाः धाये फु। प्रेमयागु लागि फुक्कं छता हे, फुक्कं उतिकं घच्याइ फु। वं बिचाः यात, वइ थःथितिपिन्सं थ्व ज्या यानावःगु पुस्तां पुस्ता दय्कल, वसः हीपिं अमिता काकी तताजु धकाः धाइगु। छाय् अथे धायेगु यानातःगु वं धाये मफु। उकियागु धात्थेंयागु अर्थ छु? श्रीलंकाया जात प्रणाली अथे ब्वना क्वात मजू धकाः गुगु सफुती लात ब्वनागु वइ लुमंसे वल। तर आः थथे निभालं फ्वनाच्वंबलय्, म्हय् च्वंगु वसः झुचाय्क प्यानाच्वंबलय्, साबुयागु फिजं ल्हाः तितिमिनाच्वंबलय्, कका काकी धयागु खँग्वःयागु नायुगु पह वं थुइके मफुत। विश्वविद्यालयं नं प्रेमयागु थ्व न्हापांगु बिदा खः। मांम्हय्सिनं गंसां हीगु वसः द्वंकु बियाः थौं सुथय् व खुसि वःगु खः। म्हं मफुगुलिं मांम्हय्सित छुं ज्या याये मज्याच्वन। थ्व डंगुर हाकुगु वसः हीगु ला नां हे मदु, निन्हु स्वन्हु दये धुंकल वया हहःपंक मुसु वयाच्वंगु। ज्वर नं भचा भचा दु, हीगु दःसा थौं हे हियाबी धइगु प्रेमया जिद्दी। वं सारंगयात फक्व बलं ल्वहंतय् छ्वावात। छ्वावाःबलय् टायरगु सलं वइत हाय्काच्वंगु थें च्वं। वइगु करामत स्वयाच्वंपिं अन सुं मदु। दःसा व हे गांयापिं मचात छम्ह निम्ह गुम्हय्सित सुनां छु याःच्वन धइगु खँय् च्यूताः मदु। प्रेमं हाकुगु डेलासा छपु ल्हातय् काल, घचाय् वइ वाकी वल। निभाः झन झन दइमइ मतसे थिनाच्वन। त्यानुयाः वइगु छ्यं चाचाः हिल, वइ म्ह छम्हं चःतिं चुइँ चुइँ फुनावल। पलख फ्यतुनाः वं घचाःगु लंकेत स्वत। ब्वाइत ज्याइकाः थः छेँय् सुम्क च्वनाच्वंसा गाःम्ह प्रेमयात थःगु जीवन निगू दु थें ताल। थ्व इलय् वइगु क्याम्पस जीवनयात वं म्हसीके मफु। क्याम्पस, होस्टेल, लब, बरन्डा, सफू कुथि इत्यादि वसः प्वःयागु यथार्थ सिबय् यक्व हे पाः। थःगु प्याःगु तुतिथाय् च्वंम्ह सूर्द्यःया किपा वा सर्गतय् थिनाच्वंम्ह सूर्द्यःलय् नं यक्व पाः। रेडी नन्दा काकी खः, वया ध्वब्यनीया म्हयात विश्वविद्यालय प्रवेश परीक्षा पास जुल। अथवा लासापिन्सं वयात राधाकेला धकाः न्ह्यथनीगु जुइ। धात्थें मेपिन्सं थःत छु धाः मधाः व वास्ता मयाः धकाः वं स्यू। फ्यतुइत सुनानं थाय् ब्यू ला कि मब्यू धकाः आइन्स्टाइनं च्यूताः तःजू ला? इहिपाः मजूवं बूम्ह धकाः लियोनार्दो दा भिन्चिया छुं पाः ला? थःगु हे छेँ सत्तिक च्वंगु खँ ल्हायेगु खःसा व राज्यमन्त्री वा व नांजाःम्ह डाक्टरया लागि जातपातया छुं हे खँ मखुनि। अज्याःपिं यक्व यक्व दु, गुम्हय्सिनं ध्यबा व सिथय्‌गु बलं जातपातया सिकः चफुनाः गुलिखे पुस्तांनिसें शहरय् वनाः च्वनाच्वन। वं बिचाः यात, जि अपिं थें मखु। जि तःधंगु छुं याये फःसा, छुकिसं सफल जुइ फःसा, बुखँपतिइ नां पिदंके फःसा, नां पिदंकेगु गथे यानाः? छुं ज्या च्वने मखंकं चानचुन डिग्री कयाः नां जाइ मखु। यायेमाः तःधंगु ज्या। गुगुलिं यानाः मनूतय्‌सं वयात हनाबना तइ। वं दुनुगलं थें चाःकि, अथे धइगु नं खयेत ला छुं खः, तर वयात थ्व भ्वातिं ज्यां थकायेत उलि गाइ ला? गज्याःगु म्वाः मदु खँ, वं थःत थःम्हं न्वात। साबुं व लखं तज्याःगु ल्हाः, वइ ब्वाइगु चच्चःहिगु लुसि, वइ मांयागु ज्यां छाःगु लप्पा, ध्वबे प्वलं धुसि लूगु जँ वास्तविकता ला थ्व का। दकलय् मजिगु ला ध्वबेयागु फ्यानां फ्यने मफुगु स्वरूपं खः, गुगु छुमां धुसि लूगु जँ। गुगुं ज्या नं क्वह्यं मजू धकाः प्रेमां बिचाः यात। न्हापांयागु खँ छु धाःसा प्रेमा धइगु वइगु नां हे मखु, वइगु धात्थेंयागु नां ला प्रणसिना का। वइ मतिइ वल, उकिया अर्थ छु थें धकाः व अजू चाल। थथाय् सलं न्वचु बीम्ह समाजवादी नेतृ छेँनं वइ मां व ब्वाइत फ्यतुइत मेच न्ह्यःने तइ मखु, बरु तयाबी छगू चिजाःगु तिरपाइ। क्वय्‌या जातित याइगु थें ज्याःगु व्यवहार, चिकिजाःगु तिरपाइ, अझ दया व दान नं उतिकं हे घच्यापुसे च्वं। वसतय् किनाच्वंगु फ्वंर थें नवः। मां नाप व पुसः प्वः ज्वनाः गामय् छेँय् छेँय् वनागु, अले हानं हाकुगु वसः कुबियाः वइगु खँ छगू छगू दतले लुमंके फु। ततःघाःगु छेँ गनं गनं छगू भाय्‌प्वः तिरपाइ मदयाच्वनीगु, अले वइत झ्वातां दनाच्वनीगु वा बँय् पुतुं फ्यतुइत जक लँ दइगु। आपाः थें व फ्यतुइ मखु, बांबांलाक मेज टेबलय् तुंक स्वयाः व मांम्हेसिया जःखः दनाच्वनी। वं न्हूगु वसः छुं पूसां स्कूलयापिं मिसामचातय्‌सं व सुं मेपिनिगु वसः धकाः मतिइ तइगु, हीत बियाहःगु वसः धकाः थुइका काइगु। ध्वबेतय् मचातय्‌सं न्ह्याबलें मेपिनिगु वसः पुनीगु धकाः इमि बिचार। ध्वबेतय्‌सं छकः निकः मेपिनिगु वसः पुं। तर व थःम्हेसिनं ला अथे गबलें नं मयाः, मचाबलय् नं मयाः, थःगु वसः न्ह्याक्व झ्याःझःसां मयाः। विश्वविद्यालय परीक्षा छकलं पास जुबलय् वइत गांयापिन्सं छु धाल जुइ धकाः प्रेमां स्यू। व हे परीक्षा गां समितिया नायःया काय्‌नं नं पास याःगु खः। व पास जूसां व हे परीक्षा प्रेमां नं पास याःगुलिं गांयापिनि मिखाय् वं छुं याःगु थें मच्वन। व हे स्कूलय् सकसिनं ब्वंकीगु प्रगतिशील प्रजातान्त्रिक समाजं अपिं निम्हय्‌सित व हे अवसर बिल। गरिबीं यानाः उकियागु फाइदा काये फइ ला मफइ ला, व मेगु हे खँ जुल। प्रेमां भावं भय विषयं बिचाः यात। म्हिगः तिनि अमेरिकाय् हाकुपिनिगु छु अवस्था खः, व सिकं थनिगु अवस्था यक्व च्वय् लाः। वइ मतिइ थःत याःगु द्वलंद्वः अपमान व क्रूर व्यवहार घ्वात्तु घ्वानाः थाहां वल। गुम्ह गुम्ह मास्टर साहेबपिन्सं ध्वबिया कुलय् जन्म काःबलय् वं हिसाबयात पाय्‌छि जुइक लिसः बी मफुगु धकाः तःधंके याइगु दु। शहरयागु तःधंगु स्कूल सिकं गांयागु प्राथमिक स्कूल गुलिखे क्वह्यं। तसकं मचाबलय् निसें वइत ध्याचू झिझी नकीगु, व नाप मच्वनीगु, वइ ल्हाः छाय् ज्वनीगु धकाः वं थुइका काये मफु। लिपा तिनि वं खँ थुल। थःगु जीवनयात लिफः पुलाः स्वःबलय् वइ नुगलय् तिक्क मिन। गज्याःगु अन्याय। जन्म काःछि गज्याःगु भोग याना वयाच्वंम्ह व नाप च्वंगु ग्वय्‌छाय् सिमा थें छाये माःगु, बल्लाये माःगु खः। अहँ, आः नं व क्यात, व संवेदनशील, वं चाः। व ला वां झुगुचाःगु वा बुयाः सिथय् च्वंगु ध्वपा थें का। वसः प्वः बेकुं च्वनाः पलाः तल कि दुसलाः काइगु। गां समितिया नायःया छेँय् हीसितः वसः छता निता तःवने माली थें च्वं धइगु शंका वइ मतिइ वयाच्वंगुलिं थौं सुथय् थ्व खँ फुक्क लिं लिं पुया वःगु खः। वइ मांया म्ह मफुगु मजुनि, वइ किजा वसः प्वः ज्वनाः गनं वनी हे मखु। वं स्यू, नायःया काय् तिलकया कमिज नं वसः द्वँय् दु। क्याम्पसय् नापलाःबलय् वं फिनातःगु छपाः कमिज व हे खः धकाः वइ लुमं। अपिं छगू हे स्कूलय् मब्वंगुलिं तिलकं वइत बांलाक म्हमस्यू। तिलकया पासा छम्हय्‌सिनं अपिं निम्हय्‌सित म्हसीका बीत्यंबलय् अर्थात् छिपिं निम्हं व हे गांयापिं थें मखु ला धकाः धायेवं व ला अन हे सीसां ज्यू धकाः वइ मतिइ वःगु खः। अँ, व हे लागा खः धकाः थःम्हय्‌सिनं खाखा तुयाः लिसः बियागु वइ आः नं लुमंनि। गांया पारे वाबुँ पुलाः च्यापसय् नं उखे धकाः काचाकाचां धाधां वं वइत न्ह्यसः तयेगु अवसर हे मबीक बिचाः याःगु खः। अले तिलकं लिसः बिल, खः, जिं स्यू, झीसं थःवं थः म्हमस्यूसां झी परिवारय् वये वने यानाच्वंगु दँ दँ दये धुंकल। वं दय्‌काः खँ ल्हाःगु थें छप्ति नं मच्वं। वं वइ मिखाय् च्वंगु मौन बाखं अःपुक हे ब्वनाकल। तर वं निवाः न्ह्यःया जक खँ जि बिदाय् छेँय् वनाबलय् वइ मांम्ह नापलाः वःगु धकाः धाःबलय् वं वइत नागःतुगः याःगु थें ताये दत। अपिं निम्हं मेपिन्सं मसीक ख्याः यानाच्वंगु ला धइथें, अपिं निम्हं जानाः मेपिन्त झंगः लानाच्वंगु ला धइथें। वइ मां अमिथाय् छेँय् वंगु यचुक हियाः बांलाक इस्त्री तयातःगु वसः प्वः ब्यू वंगु मखा जुइ। वसः प्वःया बोझं धुस्लियाः वाबुँ व नैकामय्‌थाय् दथुं वनाच्वंम्ह थः मांयागु किपा वइ नुगः मिखाय् बांलाक यचुक हे खनेदयावल। अबलय् तक वसः ह्यं खिथाःगु द्वंचानी वसः ज्वनाः व छेँय् थ्यंबलय् लिबाय् हांगुल। मांया अझ ज्वर दनि, मुसु नं मलंनि, वया सुखागु थुसुथुसु मुसु। चिकिचाखागु छेँय् दुहां वनेवं हाकुगु वसःया नं यानाः वया चान्हय् न्हाय् थुं दित। आः ला व मचाबलय् सिकं अमि यक्व ज्यू। उबलय् ला अमि छेँ छकूचा जक खः नि। लिपा मनूतय्‌सं ध्यबा पुलेगु यासेंलि अमिसं द्यनेत क्वथा निकू दय्‌के फुगु खः। बाली बीगु चलन मदयावन, तर थौंकन्हय्‌यागु ध्यबा छु ध्यबा, उलिं गुलि सः उलि न्यायेमाः। साबुं थिके, अथे हे कलप नं थिके, झ्यातुसे च्वंगु हाकुगु इस्त्री क्वाकेत माःगु नैकाये ख्वला नं आः ध्यबा मपुसे ल्हातय् लाइगु मखु। अरे, खिचिथाः वसःयागु थ्व वाचे वाचे च्वंगु वालिंगु नं गबलें न्हनी मखु ला? सन्ध्या काय्‌तय् मांम्हं गंक गंक व तिलकया लँ लिना वन। मांम्हं थः हे वने धकाः धाःगु खः। व खँयात कयाः इमि निम्हय्‌सिया दथुइ कचुवां जुल। छाय्, जि वने मज्यूगु छाय्? प्रेमां तमं धाल। अमित वसः थौं हे माःगु खःसा जि वने हे माल। छ वने मफु धयागु मखु, छिपिं थें न्याःपिं आखः ब्वनातःपिं मिस्त वने मत्यः धयागु का। मांम्हय्‌सिनं लिसः बिल। लिपा वनाः प्रेमां मांयात लासाय् लित छ्वत, अले तिनि व थःगु ज्याय् वन। वं मात्तुमालाः दक्वसिबय् मेपिनिगु मिखा मवनीगु लँ व लुंगि फित। उबलय् तक वइ न्हाचः सुथय् सीगु सुं खनाः ग्याये मखु धइगु भाव तनावने धुंकल। न्हाचःयागु ह्याउँक च्याःगु मि सिनाः बुलुमि जुइ धुंकल। गां समितिया नायःयागु छेँ ल्यूनेपाखें च्वंगु लुखां दुहां वनेगु, वसः प्वः दिकाः थकेगु, अले सुर्क लिहां वयेगु वं ग्वसाः ग्वल। इमिसं छु हाकुगु वसः ज्वनाः वनेमाः धकाः कर क्यंकी ला? इमिसं हीमाःगु वसः छद्वः मुनाः कमिज न्यापा, पतसिचु प्यत्वाः, फुंगु ख्वल खुगः, पाइन्ट थ्वगः धकाः सफुतिइ च्वःकथं थःम्हय्‌सिनं छता निता धकाः निना काये माःसा वं गथे यानाः म्हाः धाये फइ? लासा उकी छता निता तिलकयागु नं ला लाः वइ ला? वं थःगु तुति फ्यात फ्यात खाःगु प्वाथय् चुपिं सु थें स्याना वःगु चाल। अथे धइगु छु, ग्याःगु ला, मछाःगु ला, थज्याःगु चिकिचातंगु खँ नं थपाय्‌धं जुयाः न्ह्यःने दं वःसा वं गबलें तःधंगु छुं यानाः नयेमाः खनी का। छेँयागु च्याम्पतिनि थ्यंबलय् वइगु पलाः थातय् मलात। वइ पलाः कापतय् मखु, बुँखुपति प्वःचिनातःगु पोलय् लात। वसः बेकुं च्वनाः व लुखां मचाम्ह थें दुहां वन। व जाथुइथाय् दुहां वःगु खनाः अन हे ज्या याइम्ह लुसि हामी वातां च्वन। तर वं वःम्ह सु धकाः मस्यू। वं व इलय् छु याये माःगु खः व हे यात। वं वइत तय्‌ति यायेगु थाय् धाःसां ज्यूगु, नयेगु थाय् धाःसां ज्यूगु क्वथाय् ब्वना यंकल। अन टेबल छगू दु, उकी चाःखिरं मेच दु। प्रेमां प्वः टेबलय् दिकल, अले झ्वातां दनाच्वन। मिखा फति याये मलावं चिकिचाधंगु मेच छगू हयाः तःजाःगु मेच दुगु थासय् तापाक छता कुनय् तयाबिल। प्रेमा झ्वातां दनाच्वन। फय् ला कि फय् मते? थ्व न्ह्यसः वइ नुगलय् ल्वाकःबुकः जुयाच्वन। व हे इलय् वं धकिं दुगु लुखाया उखेपाखे पलाः सःतल। व वःम्ह तिलक मखय्‌म्ह धकाः बिचाः यायां व बँय् स्वानातःम्ह थें थिंग दनाच्वन। वइ नुगः तसकं धुकधुक मिनाच्वन। बपि क्वँय् त्वःथलाः पिहां वये त्यंगु ला धइ थें। वइ कथु गन, व ला तिलक हे खनी। गज्याःगु दुर्भाग्य। अनन्त थें च्वंगु व चिकिचा हाकःगु इलय् व दँबदँयागु दासत्व चिकिचा जाःगु मेच ध्वबय्‌त धकाः छखे तयातःगु संगुबाःगु कयः फुक्क जानाः वइगु न्ह्यपुइ क्वचिउ वल। वइगु सासः पं वल। फय् जुइ धाःसा व मेच थपाय्‌सकं चिजाः, थपाय्‌सकं चिजाः कि वं वइत तिफाये मफुत। प्रेमा, तिलकं धाल। निगः आखलय् वइगु कुतलातःगु अजूगुति वाथाक दन। टेबलय् च्वंगु प्वःयात वास्ता मयासें वं धाल, फ्यतु रे, थन फ्यतु। अले टेबल सत्तिक च्वंगु तःजाःगु लिधंसा दुगु मेच छगू सालाः काल। प्रेमा टेबल तक थ्यंकः वल। अले मेचयागु लिधंसा ज्वनाः उकी कियातःगु सिँयात पचिं च्वकां वासि वासि यानाच्वन। बाखं क्वचाल। बाखं न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।